जतका गुटखा खा के थूकस नहीं, ओतका माँ के किरिया खाथस। My mom is my life. मेरी माँ ही मेरी जिंदगी है। व्हाट्सएप म स्टेटस लगाथस। जय जोहार संगवारी हो, मैं आपके पुनीत राम पटेल आप मन बर माँ के करुण कविता लेके आए हूँ। ममता के सागर कहइया हमर महतारी के आज मैं करुणा ला आप तक दर्शाए के प्रयास करत हूँ। संगवारी हो, माँ ला हमन कतका सम्मान देथन, वो तो कविता बता ही दिही। वो महतारी जेन ह लइका के खातिर सब कुछ भुला दिस, आधा रोटी खुद खा के लइका ला पेट भर खवा दिस अउ अपन सीना ले लगा लिस। वो लइका आज पढ़ लिख के फुर्राक आगे, जनम देवइया महतारी ला बार बार रोवा दिस। ए कहिके कि दाई तैं कुछ जानस नहीं, झन झन कहिथंव त मानस नहीं। आज लइका दू अक्षर पढ़ का लिस, गुरु ला ज्ञान बतावत हे। तोर बहू के हाथ ह बर्तन धोए ले गंदा होथे माँ, बर्तन ला तहीं धो देथे का? कहिके महतारी ला बर्तन मंजवावत हे। महतारी बर मया कतेक हे तोला पता चल गे तोर किरिया ले। व्हाट्सएप तो बस तोर दिखावा होगे। तोला महतारी बर मया न पिरिया हे, तोला महतारी बर मया न पिरिया हे। संगवारी हो, बड़ा दुख लगथे ए देख के कि हमर पारा, बस्ती, गांव, मोहल्ला, चौक, चौराहा, सबो जगह महतारी के अपमान गली के धुर्रा कस होथे। का दूसर के महतारी हमर महतारी नोय? संगवारी हो, जेन माँ ला गारी देथे ना, ओकरा मैं जरूर अतका कहूँ कि जेन तैं माँ के गारी देथस अउ कहिथस माँ ले मोला प्यार हे, अइसन औलाद के तो जिंदगी म धिक्कार हे। वो जेन अपन महतारी ला घलो गंदा गाली दे बर नइ छोड़े हे, ओहू ह घला व्हाट्सएप म मातृत्व दिवस के हार्दिक बधाई बोले हे। व्हाट्सएप स्टेटस म का रखे हे, 24 घंटा म बदल जथे। बदलना हे त व्यवहारिक स्टेटस ला बदलव, जेखर से हमर जिंदगी ह घलो बदल जही। जिंदगी के भाग ह घलो संवर जही। मुरझाए फूल ह निखर जही। नहीं तो ये दिखावा के जेन स्टेटस लगाथन ना, ओमा हमर मया, रिश्ता, नाता सब ह बिखर जही। एक बात समझ नहीं आय मोला कि हम सब महतारी के दुलारा अन, हम सब ओखर आंखी के तारा अन। अउ हमरो बर हमर महतारी हमर संसार हे, अतेक महतारी ले हमला प्यार हे। अउ अगर अइसन हे, त महतारी ले वृद्ध आश्रम जाए के नौबत आइस कइसे? जब ओखर बेटा हम सच्चा हन, त माँ के अश्रुधार बोहाइस कइसे? आवव, हम सबो मिलके महतारी के सम्मान करथन, जादा नहीं, एक छोटे से काम करथन। आवव, माँ के किरिया छोड़ देथन, अउ का रखे हे गारी मा, पर के महतारी भी महतारी ही ए। माँ बसे हे हर नारी म। संवर जही तोर बिगड़े कास, धुर्रा हो जाही चंदन। संवर जही तोर बिगड़े कास, धुर्रा हो जाही चंदन। सबके जिंदगी संवर जही, सबके जिंदगी संवर जही, सब करला माँ के वंदन, सब करला माँ के वंदन। संगवारी हो, ए वीडियो अगर आप मन ला पसंद आए होही ना, तो वीडियो ला लाइक कराओ अउ शेयर करे ला तो बिल्कुल झन भुलाहो, काबर के आप मन के मया दुलार मिलथे ना, त हमर मन गदगद हो जाथे, हमर अंतस ला सुकून मिलथे, एक जुनून मिलथे।